ज्वजलपा, बादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वंगु दिपु सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस याये। ज्याझ्वः न्ह्याकामि सीमान्त जुल। थौंयागु बादगाउँ टेलिभिजनयागु थुगु ज्याझ्वलय् सडक पीडित संघर्ष समितिया छम्ह दुजः भाजुयात जिं ब्वंगः याउ त। उपत्यका व्यापी सडक विस्तार पीडित संघर्ष समिति धकाः धयाः छगू पुचलं थ्व संघर्ष समिति दय्कः तःदाहांलिसें अझ तथ्याङ्कगत रूपं हे धायेगु खःसा चाहिँ हिदाहांलिसें संघर्ष वयाच्वंगु जुल। व्यक्तिगत अथवा निजी सम्पत्तियागु रक्षाया लागिं जक मखु, झी नेवाःतय्गु कला संस्कृति खः, झी सम्पदा खः, अझ सम्पदा धायेबलय् नेवाःयागु जक मखु, समग्र राज्ययागु हे खः, अझ राज्ययागु जक मखु, थ्व अन्तर्राष्ट्रिययागु हे चासोया विषय, समस्या विषय खः। थ्वगु सडक विस्तार खः, व सडक विस्तारया झ्वलय् चाहिँ उगु सम्पदात नं लात, उगु सम्पदात नं नाश जुयावन जक धायेगु ल्याखं चाहिँ छगू पुचलं संघर्ष समिति दय्कः हे हने वंच्वंगु जुल। खय्त ला चाहिँ उगु संघर्ष समितिखे हने वयाच्वंगु चाहिँ अप्वःसे अप्वः नेवाःत जूया ल्याखं चाहिँ थ्व नेवाःतय् खः ला, अझ नेवाःतय् हे जक चासो खः ला धकाः धयाः नं मिडियाखे वयाच्वंगु झ्वलय् थ्व छु खः ले सा वास्तवय्? मला हिदाहांलिसें संघर्ष यं वयाच्वंगु जुल धायेबलय् उपलब्धि छु छु जुल? जस्तै झी ज्याझ्वः स्वयाच्वंगु दिपु पासापिसं नं चाहिँ थ्वकेया निंतिं चाहिँ सकारात्मक रूपं कायेमाः कि थ्वकेयात चाहिँ नकारात्मक रूपं कायेमाः ले सा थ्व आन्दोलनयात धायेगु विषयलय् थौंया ज्याझ्वःखे झी खँल्हाबल्हाया लागि, चर्चा परिचर्चाया लागि वयागु जुल। थौंया ज्याझ्वःखे जिं पाहां कथं झी महेश कारंजीजुयात पाहां कथं ब्वंगः तयागु दु। वय्कः उपत्यका व्यापी सडक विस्तार संघर्ष समितिया केन्द्रीय न्वकू खः, केन्द्रीय समितिया न्वकू खः। न्हापा न्हापा पुरानो बाटो सडक विस्तार पीडित संघर्ष समिति मध्यपुर थिमिया वय्कः नायः खः। अय्सा वय्कः नाप थौंया ज्याझ्वःखे खँल्हाबल्हा, वय्कःयात लसकुस याये। लसकुस महेश कारंजीजु ज्याझ्वःखे। सुभाय्, ज्वजलपा सीमान्तजी। ज्यू, झी हिदालिसें छिकपु मदिक्क ज्यासं च्वंगु दिउ जुल। उपलब्धि चाहिँ छु जुल? थ्व झीगु पति थ्व आन्दोलन सडकया साथसाथै चाहिँ झीगु थ्व आन्दोलन चाहिँ अदालतय् नं झीसं चाहिँ थ्व प्रवेश याना चाहिँ अदालतया पति कानुनी लडाइँखे नं झी वनागु जुल। कानुनी लडाइँ क्रमय् चाहिँ गत असार 2074 साल असोज 2 गते सडक पीडितया पक्षय् चाहिँ सम्माननीय सर्वोच्च अदालतया पति फुल बेन्चं थुके चाहिँ फैसला जुल। साथसाथै 2075 साल असार 12 गते थ्व फैसलाया पूर्ण पाठ नं जारी जुइधुंकूगु दु। थ्व पूर्ण पाठय् चाहिँ समग्र सडक पीडित आन्दोलनयात चाहिँ सम्बोधन जुइकथं चाहिँ सडक पीडित आन्दोलन क्षतिपूर्ति मुआब्जा जक चाहिँ सीमित मखु। थ्व चाहिँ सडक पीडित, सडक विस्तारया क्रमय् सरकारं सडक स्तरोन्नति, सडक सुधार, सडक निर्माण अथवा सडक विस्तारया क्रमय् थ्व निजी घरबास जक चाहिँ क्षतिपूर्ति मुआब्जा जक मखु, थुके समग्र चाहिँ सम्पदा स्थल, पुरातात्विक स्थलयात नं थुके संरक्षण जुइमाः। अले अनं वया चाहिँ थुके चाहिँ मतलब चाहिँ थ्व वातावरण संरक्षण जुइमाः। अले स्थानीयया पति, सरोकारवालाया पति, पीडित पक्षया पति पूर्ण सहमति, मन्जुरी, सहकार्य, सहभागिता थ्व जुइमाः धया चाहिँ मतलब विविध विषयवस्तुइ छवटा चाहिँ मेजर बुँदाय् चाहिँ सम्माननीय सर्वोच्च अदालतं फैसला जूगु दु। थ्व तःधंगु उपलब्धि खः, छिन्त न्यनादिउ। थ्व झीसं उपलब्धिया रूपय् कयाच्वनागु दु। थुकिया साथसाथै चाहिँ थ्व लगत्तै 75 साल असार 12 गते सर्वोच्च अदालतया पाखें, सम्माननीय सर्वोच्च अदालतया पाखें सडक पीडितया पक्षय् फैसला वये धुंकाः गु झीत चाहिँ विपक्ष बनेगु खः, प्राधिकरण, उपत्यका भाग्येश तिवारी प्राधिकरण, नेपाल सरकारया विपक्ष बनेगु। वय्कःपिं हानं चाहिँ पुनरावलोकन धाःगु छगू चिज व्यवस्था दु, पुनरावलोकन चाहिँ वन वय्कःपिं। पुनरावलोकन धाःगु मतलब अर्थ चाहिँ थुइत चाहिँ थ्व व फैसलाय् चाहिँ छुं विचार याये, पुनर्विचार याये माल, थुकिया सन्दर्भय् छुं निसा वये माल धकाः चाहिँ वय्कःपिं वंगु खँय् चाहिँ सर्वोच्च अदालतं चाहिँ मखु, थ्व फैसला सही खः, थ्व संविधान सम्मत कानुन बमोजिम वःगु फैसला खः, थुकिया पुनरावलोकनया छुं गुंजाइस मरु धकाः चाहिँ व पुनरावलोकन नं खारेज जूगु अवस्था दु। थ्व नं छगू तःधंगु पति ऐतिहासिक सफलता खः। उपलब्धिया रूपय् चाहिँ सम्माननीय सर्वोच्च अदालतया फैसला, फैसलाया पूर्ण पाठ, सडक पीडित पक्षय्, अले अनं वया चाहिँ सरकारया पाखें जूगु पति पुनरावलोकन नं चाहिँ सम्माननीय सर्वोच्च अदालतं खारेज। थ्व तःधंगु ऐतिहासिक उपलब्धि रूपं झीसं कयागु दु थुइत। तर जस्तै छिं नकतिनि उपलब्धि खः धकाः धयादिल मला, तर उपलब्धि खः धाःसां नं चाहिँ व अनुसार चाहिँ झीसं खाने दय्कं ज्या जुयाच्वंगु मरुनि, अथवा चाहिँ छिं भाइकाजी तिवारीया नां कयादिल, प्राधिकरणया नां कयादिल, वय्कःपिन्त विपक्षीयं चाहिँ फैसला जुये धुनेसाथं वय्कःपिन्सं गु कदम चाल्यं, गु पलाः छिं चाहिँ हने वंच्वंगु दु नि, वयां द्यु खाने मरु। स्वयादिसँ, आः थ्व छगू विडम्बनाया खँ ल्हायेमाः। नेपालय् चाहिँ प्रजातन्त्र, लोकतन्त्र, लोकतान्त्रिक मुलुक खः। लोकतन्त्र पूर्ण रूपं झी चाहिँ जनता सार्वभौम सत्ता वये धुंकल, सार्वभौम जनता खः। थुकिं बावजुद नं चाहिँ झी नेतातय्‌के झीगु पति मतलब चाहिँ सरकार पक्षके चाहिँ सायद थ्व छुं पति लोकतन्त्रया अभ्यास मगाःगु खः ला। आः झी यक्व वर्ष झी चाहिँ थ्व मतलब चाहिँ निरंकुश तानाशाही एकतन्त्री शासन वइगु कारणं चाहिँ लोकतान्त्रिक आचरण चाहिँ थ्व नेतातय्‌के मगाःगु खः ला। व हिसाबं चाहिँ आः थुकिं खँ वंगु कारणं चाहिँ कानुनी विषयलय् सामान्य सर्वोच्च अदालतं गुपति प्रकारं फैसला वःगु दु। व फैसला चाहिँ कानुनी विषयलय् पक्का हे चाहिँ थुकिं बदमासी जूगु दु। थुकिं झीसं स्वीकार यायेमाः। थुकिं सरकार सचेत जुइमाल, मखु ला। वया कारणं चाहिँ आः सर्वोच्च अदालतया पति फैसलाया सन्दर्भय् चाहिँ अध्ययनया क्रमय् झी अग्रज झी कानुनविद्तय्‌सं धाःगु दु। मतलब चाहिँ फैसला न्यायिक जुइ, तर कानुनी पक्ष चाहिँ नेपाली सन्दर्भय् साह्रै, साह्रै कमजोर। आः छितः जिं छगू छु खँ धाये धाःसा चाहिँ, मतलब चाहिँ थ्व झीगु जनताया पक्षय् फैसला वयेधुंकाः चाहिँ व फैसलायात संस्थागत यायेगु, फैसला कार्यान्वयन यायेगु लागि थ्व चाहिँ सम्बन्धित पीडित पक्ष थुकिं चाहिँ हानं चाहिँ जागरुक जुयाः बढे जुइ माल। व कथं चाहिँ झीगु पति अदालती पक्षय् चाहिँ झीगु पति फैसला, झीगु आन्दोलन सिधःसां चाहिँ सडकया पक्षय्, जनताया पक्षय् थ्व आन्दोलन जारी दनी। थ्व सरकार सचेत यायेगु लागि व कथं थ्व आन्दोलन सिधल धकाः सुं नं च्वनादी मतिनि। जब तक कार्यान्वयन जुइ मखु पूर्ण रूपं, तब तक झीगु आन्दोलन जारी जुइ। आः थ्व सरकारपाखें चाहिँ आन्दोलन, सामान्य सर्वोच्च अदालतया फैसला कार्यान्वयन मयाःगु थ्व विडम्बनाया खँ खः, थ्व अफसोसया खँ खः। थ्व वय्‌कःपिन्सं बिचाः यायेमाःगु चिज का। तर दनि, सरसर्ती झीसं स्वयेगु खः धाःसा सडक धायेगु विकासया छगू परिसूचक खः नि। मला, लां गना दाना विकास जुइ खः नि। झी नेवाःत विशेष छाय् विरोध याइ? आः विकासया पति, व्यक्तिया पति, व्यक्ति पिछे, समुदाय पिछे, मतलब चाहिँ स्थानीय पिछे विकासया परिभाषा थःथःगु हिसाबं परिभाषा दु का। सडक विस्तार व सडकया पति चौडाइ जक विकास चाहिँ व विकासया पति परिभाषा दुने लाइ मखु का। सडकया एक नम्बर चाहिँ सडकया लम्बाइ विस्तार, सडकया पति विकासया पति परिसूचक खः, मापदण्ड खः। तर सडक विस्तारया क्रमय् चाहिँ गु विनाश निम्ति हइ, व विनाशयात नं थ्वं चाहिँ मतलब चाहिँ मध्यनजरय् तयाः थ्व विनाशयात चाहिँ रोके यानाः थ्व विनाशयात चाहिँ ध्यान तयाः थ्व विकासं सडक विस्तारं हःगु पति विकृति, समग्र चाहिँ देशय् चाहिँ व्यथिति, मतलब चाहिँ छगू जनताया पति निजी सम्पत्तिमाथि चाहिँ प्रहार, समुदायया पति, झीगु पति नेपाः देय्‌या पति, झीगु नेपालीया पति सांस्कृतिक रूपं क्षतविक्षत जूगु अवस्था, सम्पदामाथि प्रहार, व नं झीसं स्वयेमाः का। भौतिक पूर्वाधार जक विकासया रूपं झीसं काये मज्यू। तर जस्तै प्राधिकरण हे दय्‌कूगु दनि, मला प्राधिकरण धायेधुन सरकारया पाखें चुइलिसिं क्वय् थ्यंक फुक्क मिले यंगु हे दय्‌कूगु जुइ नि नीति नियम ह्यां। थ्व सन्दर्भय् झीसं छगू छु खँ ल्हाये धाःसा चाहिँ, भाग्यलक्ष्मी तिवारी नेतृत्वय् चाहिँ काठमाडौँ उपत्यका शहरी विकास प्राधिकरण गठन जुल। थ्व प्राधिकरण चाहिँ विवादमुक्त चाहिँ जुइ मफु का। थ्व प्राधिकरणया क्षेत्राधिकारया सन्दर्भय्, थ्व प्राधिकरणया गतिविधिया सन्दर्भय् नं तसकं विवाद जुयाच्वंगु दु, विरोध जुयाच्वंगु दु। झी स्थानीय चाहिँ जनप्रतिनिधिपाखें नं तसकं विरोध जूगु दु। आः झीसं खँ ल्हायेबलय् जि मध्यपुर थिमिमा बासी जूगु कारणं चाहिँ मध्यपुर थिमिमा चाहिँ मेयर साहेब, आदरणीय मदन सुन्दर श्रेष्ठज्यूं चाहिँ थ्व प्राधिकरणया खुला रूपं चाहिँ विरोध याःगु खने दु। वय्‌कथं चाहिँ क्षेत्राधिकारया सन्दर्भय् चाहिँ काठमाडौँ उपत्यका महानगर, नगर व चाहिँ थ्व प्राधिकरणया बिचय् चाहिँ सामान्य सर्वोच्च अदालतय् चाहिँ मुद्दा नं जुयाच्वंगु दु क्षेत्राधिकारया सन्दर्भय्। आः जिगु पति निजी विचार छिं न्यनादीगु खःसा चाहिँ नेपालय् चाहिँ केन्द्रीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार दये धुंकाः थ्व प्राधिकरण जरुरी मजू, थ्व प्राधिकरण खारेज यायेमाः, थ्व प्राधिकरण चाहिँ सडक विस्तारया नामय्, विकासया नामय् थ्वं चाहिँ विनाशया निम्ति यात। थ्व चाहिँ प्राधिकरण चाहिँ खारेज यायां समग्र विकासया चाहिँ उयु पति, विकासया पति परिवेश व प्रवृत्ति स्वयाः चाहिँ प्रदेश सरकार व स्थानीय सरकार चाहिँ हस्तान्तरण जुइमाः का। जिगु निजी विचारय् चाहिँ। अब व हे ल्याखं चाहिँ जस्तै झी दनि संघर्ष चाहिँ जुयाच्वनी, मला नेवाःत चाहिँ 200 300 दँ हालसि संघर्ष हे दहे दनि, अतक नं सडक हे दहे दनि, नेवाःतय्सं गुलें छु विषयखे, गुलें छु विषयखे आन्दोलन यंगु हे च्वनी मला। न्हिच्छि नेवाःत आन्दोलन जक यंच्वनी। आः थुकियात गय् यानाः काये धाःसा चाहिँ स्वइसँ, आः खनु झीगु जीवन हे छगू संघर्ष खः। जीवन आः थःथः परिभाषा दु। संघर्ष व जीवन एक अर्काया चाहिँ तसकं हे चाहिँ, मतलब चाहिँ अभिन्न अंगया रूपय् च्वनाच्वंगु दु। स्वइसँ, झी जन्मंनिसें मृत्यु तक झी संघर्ष जुयाच्वनी। तर नेवाःया सन्दर्भय् खँ ल्हायेगु खःसा नेवाःत अझ नं चाहिँ पीडित जुयाच्वंगु कारणं नेवाः जनजाति नं खः, मूलवासी नं खः, आदिवासी नं खः। थ्व परापूर्व राणाकालंनिसें आःतकया सन्दर्भय् चाहिँ थ्व गुलि नं चाहिँ थ्व वैभवशाली सम्पदात काठमाडौंया पनि नेपालया पहिचान, नेपालया संस्कृति, नेपालया कला, नेपालया संस्कारया सन्दर्भय् खँ ल्हायेगु खःसा चाहिँ नेपालया पनि समग्र छगू गौरवशाली छगू पहिचान नेवाःतय्सं स्थापित यानातःगु खने दु का। उकिया बावजुद नं चाहिँ नेवाःतय्त चाहिँ गु प्रकारं चाहिँ राज्यपाखें चाहिँ सद्भावना राहत जक मखु, उल्टा चाहिँ आहत हे जूगु खने दु का। थ्व कारणं नेवाःत अझ नं चाहिँ मतलब चाहिँ झीसं सक्रिय रूपं चाहिँ सचेत जुयाः आन्दोलन याये माःगु खने दु। मखु, थ्व सन्दर्भय् का मला, आः चाहिँ गु न्हाचः छिं नं धयादिल, जिं नं न्हिथाय् जस्तै गुलि नं सम्पदात दु, व सम्पदा फुक्कं राज्यया हे खः मला। राज्यं चाहिँ छु व सम्पदा मदय्क छ्वयेतांगु? राज्यया धायेबलय् चाहिँ समग्र देशया पनि अथवा चाहिँ उके देशय् समुदाय दइ, जनता जुल, सरकार, राज्यं नं चाहिँ सरकार दत, मखु ला। थुकिं थ्व सम्पदायात चाहिँ मदय्क छ्वयेतांगु धइगु हिसाबं चाहिँ इमिगु पनि गतिविधि स्वयेबलय् चाहिँ इमिसं चाहिँ सम्पदायात चाहिँ थ्व चाहिँ हजारौं वर्षया पनि सभ्यता विकास जूगु सम्पदायात चाहिँ इमिसं चाहिँ नामाय् यायेतांगु खने दु थुके। तर अय् खइ मखु दिने, जस्तै थुकिता प्रत्यक्ष युनेस्कों हे स्वयाच्वंगु दइ। आः स्वइसँ, आः छगू चाहिँ छितः जिं खँ ल्हायेगु खःसा चाहिँ, मतलब चाहिँ थ्व सडक विस्तारया क्रमय् चाहिँ गुलि नं चाहिँ लँसितय् पनि अथवा विकासया क्रमय् चाहिँ गुलि नं चाहिँ झीगु पनि सभ्यता चाहिँ, सभ्यता विकास क्रमय् चाहिँ बने जूगु सम्पदा दु। इमिसं नामाय् यायेत्यंगु तसकं यक्व हे झीके उदाहरण दु का। जस्तै उदाहरणया लागि चाहिँ आः छायादेवी कम्प्लेक्स छिं खँ ल्हानादिसँ। थ्व पलेस्वां पुखू छगू गुथिया पनि अन्तर्गत पनि छगू चाहिँ सामुदायिक चाहिँ जग्गाय् चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ विभिन्न जालजेल यानाः चाहिँ अन चाहिँ छाया कम्प्लेक्स चाहिँ खडा यात। व आःतकं नं सम्माननीय सर्वोच्च अदालतय् चाहिँ विचाराधीन अवस्थाय् मुद्दा जुयाच्वंगु दु। झी विभिन्न थ्व सडक आन्दोलनया क्रमय् झीसं चाहिँ यक्व अध्ययन छु जुल धाःसा, जस्तै जिं छितः थिमि छगू उदाहरण बिये। मध्यपुर थिमि चाहिँ, थ्व सानो थिमि धाःगु एरियाय् चाहिँ 251 वर्ष पुलांगु पनि छगू पाटी दु का। मखु ला। भक्तपुर नगरपालिका थुकिया लागि चाहिँ सापय् प्रशंसनीय, सापय् उदाहरणीय ज्या याःगु खने दु। भक्तपुर नगरपालिकाय् चाहिँ झीसं चाहिँ निकः पिकः चाहिँ भक्तपुर प्रशासन नाप नगरपालिका नाप झीसं खँ ल्हाःगु टाइमय् चाहिँ भक्तपुर नगरपालिकाय् चाहिँ अन इपिं जनप्रतिनिधित चाहिँ छुं नं विकासया कथं चाहिँ यदि चाहिँ सम्पदा स्थलय् चाहिँ उइत क्षतिविक्षति जुइगु अवस्था धाःसा, असर जुइगु अवस्था धाःसा चाहिँ बरु विकासया अवधारणा अथवा विकासया पनि स्वरूपय् परिवर्तन याये ज्यू, उइ पनि ट्र्याक चेन्ज याये ज्यू। तर सम्पदा स्थल यथास्थानय् चाहिँ उइत चाहिँ संरक्षण व संवर्धन जुइमाः धयाः चाहिँ इमि कथन खने दु। आः थिमि गय् जुल धाःसा, थ्व जनक शिक्षा एरिया, थ्व सानो थिमि व थ्व पुलांगु थिमि बिचय् च्वंगु छगू चाहिँ 251 वर्ष पुलांगु पनि शिलालेख झीके स्पष्ट रूपं दु का। आः व थासय् चाहिँ छकः चाहिँ सडक विस्तार क्रमय् व पाटी आक्रमण जुल का। जुइत्यन का। अले थन चाहिँ झी आदरणीय थन झी राजकुमार सुवाल वय्कः कानुनविद् नं खः, भक्तपुरय् छम्ह चाहिँ थ्व इन्टेलेक्चुअल प्रपर्टी लय् चाहिँ वय्कः लेक्चरर नं खः। व झी थिमिम्ह अभियन्ता अनिश वैद्यजी, झी खुदय् वनाः चाहिँ अन चाहिँ थेदारम्ह डिस्कस जुल का। जिमिसं शिलालेख क्यना। व पाटीया पनि इतिहास जिमिसं खँ ल्हाना। अले झी आदरणीय झी राजकुमार सुवाल सरं धयादिल, मखु, विकास थथे यानाः जुइ मखु। छगू विकासया नामय् दौ विकास, मतलब चाहिँ सम्पदा लगायत चाहिँ विकसित दस्तावेजयात, विकसित विषयवस्तुयात, सम्पदायात चाहिँ छिमिसं नामय् याये ज्या याये मज्यू। छगू पनि थ्व सडक विस्तार विकास हला, जिमि पनि सभ्यता विनाश जुल नि। अले वय्कः भक्तपुरया बासिन्दा राजकुमार सुवाल सर वय्कलं छि भक्तपुरय् झासँ, छितः चाहिँ विकास गय् यानाः जुइ। थ्व सम्पदा स्थल, थ्व पाटी चाहिँ झीसं चाहिँ संरक्षण यानाः, संवर्धन यानाः छिं चाहिँ थ्व लँ तब्या याये ज्यू। थुकिं चाहिँ बरु ट्र्याक चेन्ज यानादिसँ, लँ भचा मेगु पनि थासय् लँ तब्या यानादिसँ धकाः सुझाव बियादिल। अले महत्त्वपूर्ण छगू खँ छु धाःसा चाहिँ, वय्कःपिन्सं चाहिँ सडक विस्तारया पनि चाहिँ बजेट ज्वना वइ, तर व सम्पदा संरक्षण चाहिँ वय्कःपिन्त बजेट दइ मखु का। अथवा व उइपिनि क्षेत्राधिकारय् लाः नं मलाः का। सम्पदा चाहिँ गु प्रकारं चाहिँ उइत चाहिँ टच याः, उइत चाहिँ मतलब थिउ धइगु हिसाबं चाहिँ पुरातत्व नाप वय्कःपिनि समन्वय खने मरु। तर गल्ती नं झीगु खः कि छु? जस्तै छुं सम्पदा दतसा थ्व जिमिगु, झी हे धाये बानी दनि। सम्पदा नकतिनि छिं धयाथें चाहिँ समग्र राष्ट्रया खः। आः थ्व सम्पदा अझ राष्ट्र हे धायेबलय् इमिसं वास्ता थ्व झीगु धाइ मतलब चाहिँ सम्पत्ति, संस्कारया सन्दर्भय्, सम्पत्तिया सन्दर्भय् चाहिँ छौ थुकिं चाहिँ गयो अवधारणा धाःसा छौ सामुदायिक जुइ, समुदाय जुइ, छौ चाहिँ राष्ट्र समग्र, उकिं चाहिँ अझ चाहिँ परिभाषा यानाबलय् छौ समग्र राष्ट्र जुइ का। अझ धायेगु खःसा विश्व सम्पदा सूची धाइ, युनेस्कोया धाइ। आः यहाँ सम्पदा चाहिँ समुदाय नं चाहिँ राष्ट्रिय वन, राष्ट्रिय जुल, राष्ट्र नं आज अन्तर्राष्ट्रिय जुइ धुंकल। अन्तर्राष्ट्रिय जुये धुंकाः नं राज्यं चाहिँ उकिता चासो मब्यू, थुकी छु थुइके माली धायेगु जिं चाहिँ? थ्व जिं थुइकेगु स्वयां राष्ट्रं थुइके माःगु चिज खः, मतलब सरकार प्रमुखं थुइके माःगु चिज खः थ्व, मखु ला, जिं थुइकेगु स्वयां जनता थुइके सचेत, तसकं सचेत। वय्कःपिं चाहिँ कथित विकासया नामय् सम्पदा, संस्कार, मतलब चाहिँ संस्कृति चाहिँ नामय् दियाः चाहिँ थुइमि इमिगु चाहिँ मिखा मदुम्ह चाहिँ घोडा ब्वाँय् वनाच्वंगु दु। थ्व इमिसं थुइके माःगु चिज। अय्सा चाहिँ छु झी थ्व सडक संघर्ष समिति का, मला, छि जुल, जि जुल अथवा झी भादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वंगु सकल स्वकुमि भाजु मय्जु। अय्सा झीगु कदम चाहिँ, मला, सरकार नाप मखु कि, थ्व छिकपिन्सं गु मुद्दा उठे दनि, व चाहिँ तप्यंक हे अन्तर्राष्ट्रियकरण यं, व मुद्दायात चाहिँ राष्ट्रियकरण मखु, अन्तर्राष्ट्रियकरण याःसा गय् जुइ ले? मखु, थ्व सन्दर्भय् छिं चाहिँ धयादिल बांलाः, तसकं बांलाः चाहिँ छिं न्ह्यसः तयादिल। थ्व झीपिनि मुद्दा चाहिँ अन्तर्राष्ट्रियकरण जुइ धुंकल। थ्व आदरणीय अधिवक्ता शंकर लिम्बू, लाउरानिम्ह वय्कः चाहिँ सचिव नं खः। वय्कःयागु पनि लाउरानिम्ह धइगु थ्व चाहिँ आदिवासी जनजातितय्गु पनि कानुनविदतय्गु पनि संगठन खः। वय्कःयागु पनि कानुनी परामर्श, अले अन वया चाहिँ नेपाल कर्मचारी टेलिकम युनियनयागु पनि चाहिँ अगुवाइलं चाहिँ थुके झीसं चाहिँ अन्तर्राष्ट्रिय न्यायालयय् नं झीसं चाहिँ थ्व विषयत सरी विस्तार सम्बन्धी विषय झीसं यंगु दु थ्व। थ्व अन्तर्राष्ट्रिय स्तरय् थ्यने धुंकल। थ्व अन्तर्राष्ट्रिय अदालतं, अन्तर्राष्ट्रिय निकायलं चाहिँ सरकारया थुके चाहिँ ध्यानाकर्षण यानाः चाहिँ थुके चाहिँ स्पष्टीकरण काःगु खने दु, चाहिँ पक्का पक्का जूगु दु। थ्व कारणं चाहिँ मतलब थ्व अन्तर्राष्ट्रिय स्तरय् थ्व मुद्दा वने धुंकल। थुके अन्तर्राष्ट्रिय स्तरय् चाहिँ थ्व मुद्दाय् चाहिँ ज्या जुयाच्वंगु दु। तर थ्व फुक्कं चिज चाहिँ सामान्य सर्वोच्च अदालतं चाहिँ ब्यूगु फैसलाय् चाहिँ ढाकछोप यानाः अन्तर्राष्ट्रिय अदालतय् थ्व मुद्दाय् चाहिँ ढाकछोप यानाः सरकार चाहिँ एकतर्फी रूपं खालि कथित विकास, कथित विकास, कथित विकास शब्द उच्चारण यानाः चाहिँ समग्र राष्ट्रया उपरि चाहिँ मतलब चाहिँ सम्पदा, संस्कार, संस्कृति, अले अन वया चाहिँ व्यक्तिया उपरि सम्पत्तिया उपरि अधिकार, व्यक्तिया उपरि व्यवसाय अधिकार, व्यक्तिया उपरि चाहिँ शैक्षिक अधिकार, वातावरणया उपरि चाहिँ संरक्षणया अधिकार चाहिँ नामय् दियाः चाहिँ थ्व बढे जूगु खने दु थ्व, थ्व तसकं चाहिँ मतलब चाहिँ थ्व चाहिँ झीसं चाहिँ थ्व नारा बी दु थ्व, थ्व सडक विस्तार चाहिँ गैर न्यायिक सडक विस्तार। थ्व खारेज जुइमाः, अथवा अदालती आदेश चाहिँ पालना जुइमाः धयाः झीगु नारा दु, झीगु पनि थ्व चाहिँ छगू एजेन्डा दु, अथवा झीगु पनि थ्व स्लोगन दु का। जस्तै थ्व सडक विस्तारया झ्वलय् पीडितपिन्त चाहिँ आर्थिक क्षतिपूर्ति बिल धाःसा चाहिँ झी सुंक च्वने? थ्व सन्दर्भय् चाहिँ सामान्य सर्वोच्च अदालतं चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ थुकिं चाहिँ दिशानिर्देश, थ्व चाहिँ परमादेश जूगु दु का। छगू चाहिँ गन नं सम्भव जू, गन उकिं चाहिँ सम्पदा स्थलयात नामेद मजू खःसा, असर मजू खःसा, वातावरण विनाश मजू खःसा, क्षतिपूर्ति मुआब्जा बिल सम्बोधन जुइ का। मखु ला। तर गन सम्पदा स्थल धइगु थाय् दु का। सम्पदा स्थलय् चाहिँ, सम्पदा स्थलया उपरि संरक्षणया चाहिँ केन्द्रबिन्दु दय्काः जक थ्व सडक विस्तार जुइमाः। सम्पदा स्थल जुल कि चाहिँ व ऐतिहासिक बस्ती जुइ फु, जुल। पुरातात्विक महत्वया उपरि ढुंगेधारा, मठ मन्दिर, पाटी पौवा फुक्कं उकिं लाः, मखु ला। व कारणं चाहिँ सम्पदा स्थलया चाहिँ केन्द्रबिन्दु यानाः जक थ्व सडक विस्तार जुइमाः रे। वय्कःपिन्सं एकदम चाहिँ स्पष्ट रूपमा परमादेश जूगु कारणं चाहिँ व थासय् चाहिँ अय् थासय् जस्तै या थिमि छिं चाहिँ धयादिउ खःसा भ्याली पनि चाहिँ आः मध्यपुर थिमि, यो पनि पुलांगु थिमि जुल, अन वया चाहिँ निकुसेरा जुल, आः मेगु पनि सकुया चाहिँ झी साँखु धाइ आः भाषां सकुया जुल, अन वया चाहिँ हरिसिद्धि जुल, अन वया चाहिँ थैबा जुल, बारीगाउँ जुल, थेचो जुल, लेले, चापागाउँ जुल, थुके वया चाहिँ मतलब चाहिँ सुनाकोठी जुल, अले थुके चाहिँ मतलब थ्व थानकोट एरिया नं चाहिँ अझ चाहिँ थ्व बांबांलाःगु थ्व सतुंगोल एरिया, थ्व मतलब चाहिँ पुरातात्विक स्थल चाहिँ व थासय् चाहिँ सडक विस्तारया विकल्प स्वयेमाः धकाः चाहिँ मतलब चाहिँ ऐतिहासिक पुरातात्विक स्थलय् चाहिँ छुं नं प्रकारया पति विकास उइत चाहिँ नामेद मजू, थें नामेद जक मखु, असर मजू किसिमं उइत चाहिँ विकल्प स्वया हुँ धकाः चाहिँ परमादेश जू दु। तर विडम्बनाया खँ, नेपालय् चाहिँ लोकतान्त्रिक अभ्यास मजूगु कारणं, शासकतय्के चाहिँ व लोकतान्त्रिक अभ्यास मदुगु कारणं चाहिँ अदालतया आदेश चाहिँ छुं भचा, छुं जक मखु, भचा अवहेलना जुयाच्वंगु खने दु का। झीगु आन्दोलन थुकिं केन्द्रित का। जस्तै छिं नकतिनि न्यंगु स्वंगू थासय् नां कयादिल, मतलब तःगु हे थासय् नां कयादिल। व थासय् चाहिँ झी वाना धाःसा नं 15 मिनेट लाःयात नं 2 घण्टा बी। जामया कारणं हे, सडक विस्तार मजुया कारणं हे खनी, मखु ला? सडक विस्तारया सन्दर्भय् चाहिँ थ्व मतलब चाहिँ थ्व गु काठमाडौँया पति बसोबास व गु चाहिँ छिं नं धयादिल जामया खँय् चाहिँ सरकारं चाहिँ न्ह्याबलें चाहिँ थन चाहिँ छगू चाहिँ थ्व खालि मनू मुनेगुपट्टि थाय् गाः जक खाल्लो, गाः जक यानाः चाहिँ मनू मुनेगु थाय्, अथवा थ्व सवारी साधन जक घुर्यागु थाय्, फुक्कं चाहिँ विकासय् केन्द्रित चाहिँ केन्द्रीकरण चाहिँ काठमाडौं जक यायेगु थ्व बिल्कुल गलत चिज जुयाच्वंगु दु का। छाय्‌धाःसा आः ला चाहिँ नेपाल संघीयताय् वनेधुंकल। हरेक थासय् प्रदेश सरकार, प्रदेशया मुख्य कार्यालय दयेधुंकल। थ्व विकासय् चाहिँ विकेन्द्रीकरण जुइमाः धइगु झीगु छगू कथं नं दु, झीगु छगू स्लोगन नं दु। थ्व हिसाबं चाहिँ मतलब चाहिँ काठमाडौंइ चाहिँ आप्रवासनया समस्या कारण फुक्कं थन मुन, समस्या खनेदत। थ्व चाहिँ विकेन्द्रित जुइमाल थुइत। आः सवारी साधन चाहिँ आः अधिकांश सवारी साधन चाहिँ बागमती अञ्चलय् घुरे जूगु खनेदु। मखु ला। थ्व विषयलय् चाहिँ सरकारं चाहिँ सचेत जुइमाल। मखु ला। व कारण चाहिँ विकासया नामय् चाहिँ फुक्कं चाहिँ थ्व झीगु स्वनिगलय् जक चाहिँ केन्द्रित जुइ मजिल। थ्व चाहिँ विकेन्द्रित जुइमाल। मखु ला। आः जाम धइगु चिज चाहिँ आः फुक्कं थन हे वयेमाः। आः भौतिक वय्‌कःपिनि बाध्यता नं खः। जिं आः छितः छगू उदाहरण बी। म्हिगः प्यन्हु चाहिँ छम्ह एकदम सुदूर पूर्वं चाहिँ छम्ह मनू मचा छम्ह चाहिँ छगू परिवार जिथाय् पुलां थिमि बहनी 11 बजे चाहिँ गाडी स्यनाः चाहिँ च्वनाच्वन का। वय्‌कः 2-3 वर्ष मचा छम्ह चाहिँ ज्वनाः वःगु का। लँय्, जि पिहां वइगु टाइमय् जिं खन का मचायात। छि गनं झायादिल? जि थथे सुदूर पूर्वं वयागु खः दाइ, थन मचा सिनादिल, सापय् बिजोग जुल धकाः धाःबलय् चाहिँ छु जुल धाःसा मचा क्यनेगु, अन हस्पिटलय् ज्या मजुल, थन हे जुइमाल, थन हे क्यने धकाः धाल। थ्व जिं छितः थ्व उदाहरण छाय् बी धाःसा चाहिँ मनूत चाहिँ स्वास्थ्य सेवाय् उच्च, मतलब चाहिँ उच्च कोटिया स्वास्थ्य सेवाय् थन बाध्य जुयाः थन वये मालाच्वंगु दु, उच्च शिक्षाय् बाध्य जुयाः थन वये मालाच्वंगु दु। भौतिक पूर्वाधार फुक्कं थन हे फुक्कं, मतलब, फुक्कं आः फुक्कसिनं थन हे स्वनिगलय् चाहिँ जम्मा जुइमाः। सरकारं वय्‌कलं चाहिँ संघीयताय् वनेगु चाहिँ विकेन्द्रीकरण सिद्धान्त वया हया चाहिँ थ्व काठमाडौं चाहिँ गुलि क्यापेसिटी दु। थ्व उर्वर भूमि दिन प्रतिदिन सिधयाच्वंगु दु। छि चाहिँ स्मार्ट सिटीया नं विरोधय् लग। तसकं, व 100% खः, 100% खः। तर जस्तै उकी भोट दांबलय् ला झी नेवाःत हे दांगु खः, झीसं वय्‌कःपिन्त हे त्याकः छ्वया, वय्‌कःपिन्सं सिधा हे च्वयादीगु दु। जिं चाहिँ थुके दा स्मार्ट सिटी दय्‌के, बाहिरी चक्रपथ दय्‌के धयाः घोषणापत्र नं दय्‌कूगु खः, अले झीसं वय्‌कःपिन्त भोट तये हे छ्वयागु खः, नेवाःत हे त्याःगु खः, गैर नेवाः त्याःगु हे मखु। थुके वय्‌कःपिन्सं च्वय् झीसं भोट बिसें व ज्या याये याइ नि। थुके चाहिँ छगू खँ छु धाःसा चाहिँ मतलब चाहिँ, छिं चाहिँ घोषणापत्र धयादिल। अधिकांश मनूत चाहिँ थ्व फास्ट्यागया समस्या, सडक विस्तारया खँ ल्हायेगु खः चाहिँ सडक विस्तारया समस्या छु खः धकाः चाहिँ थ्व चाहिँ आन्दोलन व आन्दोलनया उपति मूल मर्मया उपति आशय मथुयाः चाहिँ थ्व मनूतय्‌सं चाहिँ जनप्रतिनिधि चुनेयु, प्रतिनिधि चुनेयु अवस्था दु का। जस्तै आः छिं चाहिँ धयादिउ खः चाहिँ फास्ट्यागया बारे चाहिँ फास्ट्याग छु समस्या, आउटर रिङ रोडया छु समस्या धयाः चाहिँ यक्व मनूतय्‌सं उके सिये मस्यू का। सिये मखु, थ्व चेतना स्तर छिके अन थ्यं मथ्यं नेपाली धकाः। छम्ह आम नेपाली छिके दयेफु, जिके दयेफु, मखु ला। तर आम नेपालीके व सर दइ मखु का। आः घोषणापत्रय् चाहिँ इमिसं चाहिँ विकासया नामय् चाहिँ अझ चाहिँ झीसं चाहिँ अत्याधुनिक विकास जुइमाः, शहरीकरण जुइमाः, शहरीकरण जक चाहिँ, मतलब चाहिँ, समग्र चाहिँ थ्व चाहिँ, सवारी साधनया उपति चाहिँ, वृद्धि, ततःखाक चाहिँ छेँ दनेगु उपति, शहरया उपति चाहिँ विकास, व जक विकास झीसं चाहिँ उइते परिभाषित मयाः। थ्व smart city, outer ring road, satellite city, सडक विस्तार, थ्व आः खबय् इपिं छिं थन तःधंगु आः जल्लो चाहिँ थ्व रंगशाला काण्ड, अन चाहिँ सुरुङ मार्ग जुल, मखु ला। आः छाँय् कम्प्लेक्स जुल। ए बाबा, थ्व नेपालीतय्‌सं छम्ह आम, छम्ह झी पनि मतलब चाहिँ, नेपाली चेतना चाहिँ थ्व मथू कारण चाहिँ गल्ती इमित चुने लात, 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 थुके चाहिँ सचेत जुइमाः, मखु ला। झीसं उइत चाहिँ गबलें झीसं चाहिँ छगू समुदाय मतलब चाहिँ, आम इ थ्व इमि पनि अवदान स्पष्ट रूपं थुइक खःसा इमित स्वीकार जुइ हे मखु का। आः तर हानं छगू विडम्बना छु धाःसा चाहिँ छम्हय्‌सित स्वीकार याये माल। दलय् झीसं आः चुनावय् मवने, हानं व लोकतन्त्रया मान्यता विपरीत जुल। आः इपिं मध्ये चाहिँ आः स्वम्ह खुँ, दलय् कम खुँ चाहिँ दकलय् कम बदमास छु का, व छम्ह चुने याये छु इपिं बाध्यता का। व हिसाबं इपिं चुने जू का। धायेबलय् चाहिँ थ्व संघर्ष समिति दनि, छिकपिन्सं गु उपत्यका व्यापी सडक विस्तार संघर्ष समिति धकाः 23 गू संगठित रूपय् विरोध यानाच्वंगु दु सरकारयागु पलाःयात। धायेबलय् छिकपिनि संघर्ष यायेगु तरिका नं हिले माः थें च्वन। आः स्वइसँ। छिं आः झीसं गबलें चाहिँ हिंस्रक रूपं अथवा चाहिँ, हिंस्रक धाये स्वयाः नं चाहिँ सचेत यायेगु किसिमय् वनेमाल। झी प्रतिकार स्वयाः नं सचेत। दुनंलिसे, मनंलिसे, दिमागय् परिवर्तन यायेगु किसिमय् वनेमाल। थ्व छिं, मतलब चाहिँ झीसं चाहिँ थुके त्वालय् त्वालय् चाहिँ जागरण कार्यक्रम नं पक्का हयेगु खः, मखु ला। पक्का हयेगु खः झीसं त्वालय् त्वालय् चाहिँ थिमि हे, निकुसरिया जुल, थिमि जुल, मतलब चाहिँ मनहरया जुल, अले न्हू थिमि जुल। थ्व भक्तपुरय् जक नं झीसं चाहिँ कम से कम चाहिँ थ्व 2 वर्ष दौरान चाहिँ 10-12 वटा झीसं चाहिँ जनजागरण कार्यक्रम याये धुन। थ्व सडक विस्तार झीपिं थ्व वास्तविक विकास मखु, थुकिं विनाश निम्ति याःगु धकाः चाहिँ झीगु हरेक महिना चाहिँ सेमिनार जुयाच्वनी झीपिं, विभिन्न थासय् त्वाः त्वाः पतिकं जुयाच्वंगु दु। अप्वः चाहिँ पीडित थासय्, ग्रसित थासय्, अप्वः चाहिँ सडक विस्तारं गन प्रभावित थाय् खः अन जुयाच्वंगु दु। छिं याःम्ह दइ तसकं बांलाः, व सुझाव छिं तयादीगु। थ्व कदम झीसं चाहिँ याना नं च्वंगु दु। तर नेपालय् गय् जुल धाःसा चाहिँ छगू हिसाबं सरकारया पति सोच, सरकारया पति रवैया गय् धाःसा चाहिँ गन चाहिँ मतलब हिंस्रक रूपं अथवा चाहिँ चर्को रूपं चाहिँ विरोध जुइ मखु, अन उइ खँ हे मन्यं जुयाच्वन का। आः झी नेवाःत, झी सभ्यपिं मनूत, झी सकभर सुयां दुःख मब्यू किसिमं चाहिँ झीगु ज्याझ्वः न्ह्याकीपिं। आः झी संस्कार गय् दु धाःसा घाः जूसा तबि नं चाहिँ परिवारयात, पासाभाइपिन्त दुःख जुइ धकाः चाहिँ घाः सह यानाः चाहिँ स्याःपिं तफयाच्वने, छुं मजू, छुं मजू धकाः चाहिँ तफयाच्वने बानी। थ्व नं चाहिँ थ्व प्रवृत्ति नं चेन्ज यायेगु पक्का हे खः थ्व। आः थ्व सडक विस्तारया क्रमय् नं झीसं चाहिँ छगू भद्र आन्दोलन जक यानाच्वन। आः थ्व भद्र छिं नं जनजागरण नं ठीक हे जू, व मतलब चाहिँ छिं म्हयामिंगु स्वयादिल गुथि आन्दोलनय् चाहिँ, गुथि विधेयक आन्दोलनय् चाहिँ छगू उदाहरण हे झीसं आन्दोलन यानाक्यन। गुथि विधेयक आन्दोलनय् सडक विस्तारया संघर्ष समितिया नं स्वापू द? तसकं का। थ्व गुथि विधेयक आन्दोलनया पति चाहिँ मू पति चाहिँ थ्व जग हे आधार हे थ्व सडक संघर्षं पिहां वःगु खः का। सडक पिच संघर्षं पिहां वःगु खः का। 100% थ्व एक आपसय् चाहिँ थ्व थुकिया अन्तर निहित मतलब चाहिँ दुनेया पति चाहिँ थुकिया सम्बन्ध नं तसकं चाहिँ न्ह्यःनेया पति नजिकया सम्बन्ध थुकिया दु। एक आपसय् थ्व चाहिँ तसकं चाहिँ रिलेटेड चिज खः थ्व। गुथि विधेयक विरुद्ध आन्दोलन, सडक विस्तार पीडित आन्दोलनया पति चाहिँ व चाहिँ तःधंगु रूप जिमिसं व हिसाबं कयाच्वंगु दु। थ्वसे न्ह्यः मण्डल धर्नाया पति छगू संस्कार खः। छगू मण्डल धर्नाया नं चाहिँ भद्र रूपं प्रस्तुत जू चाहिँ संस्कार चाहिँ व सडक आन्दोलनं हे हःगु संस्कार खः व। झीसं मण्डल धर्ना चाहिँ पटक पटक आः थ्व वय्कःपिन्सं छकः थ्व गुथि विधेयकया कारणं चाहिँ झीसं यानागु खः, व झीसं मतलब चाहिँ छकः जक खः। थ्वसे न्ह्यः सडक पीडित आन्दोलनया क्रमय् झीसं चाहिँ दर्जनौं पटक झीसं मण्डल धर्ना यानागु का। जस्तै थ्व झी सडक पीडित संघर्ष समितिया छुट्टै छगू समिति दत, संघर्ष समिति दत, गुथि विधेयकया लागि छुट्टै संघर्ष समिति दय्कूगु जुल, अथवा मेगु छुं पीडित जुलसा हानं संघर्ष समिति दत, नेवाःतय् यक्व हे, मला, नेवाःत के गुलि संगठन द, गुलि संगठन द धायेवं सायद ल्याःचाः हे क्याये थाकुइ जुइ मला। अय् जुयाः नं नेवाः आन्दोलन सशक्त मजू खनी। थुकिं चाहिँ मतलब चाहिँ छिं धयादीगु चाहिँ यक्व आः छेँ अप्वः नाया जुल कि नं व छेँ स्यनीगु धाये थें जुल का, छिं चाहिँ छिगु पनि कथं खनी, व खने दु मखु ला। तर आः समय परिस्थिति चाहिँ जस्तै आः रंगशालाया सन्दर्भय् खँ ल्हायेगु खःसा, भक्तपुर रंगशालाया सन्दर्भय् खँ ल्हायेगु खःसा चाहिँ आः थन गुलि नं प्रभावित क्षेत्रय् वय्कःपिनि छगू चाहिँ युनिटी, वय्कःपिनि छगू चाहिँ समिति माःगु हे खने दु का। आः सडक पीडित आन्दोलनय् चाहिँ समिति चाहिँ माया माः। झी सडक पीडित आन्दोलनय् छितः जानकारी जिं छितः जिं धयाबी। झीगु पति काठमाडौं थ्व स्वनिगलय् जक लगभग चाहिँ 35 गू चाहिँ संघर्ष समिति झीगु पति चाहिँ थुकिं चाहिँ झीसं चाहिँ छरे जुयाच्वंगु दु का। आः थुकिं छाता संगठन चाहिँ अभिभावक संगठन चाहिँ उपत्यका व्यापी सडक विस्तार पीडित संघर्ष समिति खः का। वं चाहिँ समिति फुक्कसित। आः दोस्रो खँ चाहिँ छिं नकतिनि धयादिल नि। आः थ्व हालय् थ्व गुथि विधेयक सरकारं चाहिँ प्रस्तुत याःगु चाहिँ थुकिं विरुद्धय् चाहिँ वनेमाः धकाः चाहिँ झी आः किजा धायेमाल गणपतिलाल श्रेष्ठया नेतृत्वय् चाहिँ राष्ट्रिय पहिचान संरक्षण संघर्ष समिति, संयुक्त संघर्ष समिति गठन जूगु दु मखु ला। वय्कलं चाहिँ झी नेवाःतय् दबू, झी जातीय संगठन नरेश कुमार ताम्राकारज्यूया नेवाःतय् दबू, अले अनं वयाः चाहिँ थ्व झी थ्व गुथि विधेयकया लगायत विषयवस्तु चाहिँ समन्वय व निर्देशन बीगु लागि चाहिँ डाक्टर महेशमान श्रेष्ठज्यूया अन्तर्गत छगू, अझ चाहिँ छगू चाहिँ अभिभावक संगठन नं बने जूगु दु। यक्व संगठन दयाः चाहिँ मस्यं जिगु हिसाबं स्वयेसं संगठन समयलं निर्धारण याइगु खः, समयलं चाहिँ उइत चाहिँ जन्म याइगु खः। तर संगठनय् चाहिँ कःघाइम्ह, नेतृत्व याइम्ह, अभिभावक भूमिका दय्के बिदीम्ह चाहिँ छगू चिज चाहिँ माःगु व जिगु थःगु कथं चाहिँ। जस्तै आः नकतिनि डाक्टर महेशमान डाक्टर साहेबया अभिभावकत्वय् छगू संगठन। आः थुकिं चाहिँ नरेशवीर शाक्य नेवाःतय् दबू अध्यक्ष, वय्कःपिं नं थुकी झायादीगु दु, मलकी दाइपिं नं झायादीगु दु। आः म्हिगः छिं मनजाया खँ जुइ, दुर्गालाल श्रेष्ठ, वय्कः छम्ह चाहिँ वरिष्ठ कवि साहित्यकार खः, वय्कलं चाहिँ झायादीगु दु। आः मलकी सुन्दर दाइ पूर्व नेवाःतय् दबू अध्यक्ष नं खः। थुइत कःघानाः चाहिँ समिति सछिगू धाःसां छुं मस्यं। तर उइ अभिभावक संगठन चाहिँ बल्लाये माल, वं चाहिँ बांलाक निर्देशन बी फय्के माल। तब झीगु पति चाहिँ नेवाः आन्दोलन, समग्र झीगु पति आदिवासी आन्दोलन न्ह्यःने बढे जुइ का। अले ख्वपय् गु रंगशाला दय्केगु धयागु खँ जुयाच्वंगु दु, उकिया नं विरोधी छि का मखु? 100%। छाय्धाःसा गन चाहिँ सुं चाहिँ झी मूलबासी पार्टीगत रूपया मखु। मखु, मखु। छगू झीसं चाहिँ थ्व गुथि विधेयक आन्दोलन, गुथि विधेयक विरुद्ध आन्दोलन झीसं चाहिँ एकदम उद्घोष यानागु दु का। छु उद्घोष धाःसा चाहिँ छि रंगशालाय् झासँ। दयेफु, छिगु नं छुं पार्टी आस्था दयेफु, जिगु नं छुं पार्टी आस्था दयेफु। तर अन रंगशाली मतलब चाहिँ थ्व गुथि विधेयक विरोधी आन्दोलन चाहिँ वइबलय् चाहिँ छुं नं पार्टी झन्डा ज्वना वये मखु। थ्व छौ चाहिँ न्यायिक आन्दोलन। त भाजपा चाहिँ जूगु दु। जितः ला होस मरु, जि मञ्चय् च्वनाच्वनागु खः, मखु ला। जि गण्डोलय् वा खन वा पचासौं हजार मनू उत्रे जूगु खः। उकिं छौ निगू ज्वना वःसा चाहिँ जिं मखन, जिं ला खन मखु। झीसं आह्वान चाहिँ यानागु दु का। आः सुं नं अननोनली अथवा चाहिँ मसीक, मथुइक ज्वना वःसा उछि, आः झी 50 हजारय् चाहिँ निगूपिंगु झन्डा ज्वना वःसा झीसं उइत इग्नोर याये फयेमा। तर गण्डोलय् जूगु आः मेमेपिं पार्टीपिं नं झायादीगु दु। आः सत्तारूढ दलय्‌पिं कार्यकर्ता धायेगु ला जनता हे खः वय्‌कःपिं नं, वय्‌कःपिं नं झायादीगु दु। तर वय्‌कःपिन्सं नं छुं नं चाहिँ, मतलब चाहिँ पार्टीपिं चाहिँ ध्वाँय् चाहिँ मज्वंसे चाहिँ विशुद्ध चाहिँ नेवाः आदिवासी अथवा न्यायिक आन्दोलनया अभिमानी रूपय् चाहिँ थुकिं कयाः चाहिँ वय्‌कःपिं झायादिल का। उ थ्व झीगु चाहिँ छगू सफलता, झीगु छगू गर्वया विषय चाहिँ जितः लगे जूगु का। धायेबलय् चाहिँ नेवाःत दुने थीथी संगठनत हजनौं दःसां छुं पाइ मखु। पाइ मखु, पाइ मखु। शक्ति कमजोर जुइ मखु। जुइ मखु, थुलि जिं नकतिनि धाये। जिं हे धायेत्यंगु दनि, मखु ला, अथवा चाहिँ झी सल्लाह गफ जुइबलय्, खँल्हाबल्हा जुइबलय्, झी नेवाः नुगः दःपिनि बिचय् संघ संस्था यक्व दबलय् स्यंगु खः। मखु, मखु। थुके जिं नकतिनि जिं छितः हानं छकः दोहोरे याये। थ्व संगठनय् चाहिँ कःघाइम्ह अभिभावक संगठन, मखु ला, व दत कि तसकं बांलाः। व मरु नं मखु, दु। आः अझ परापाक ढंगं चाहिँ जस्तै आः झी नेवाःतय् दबू, आः वर्षौं पुलांगु दबू का चाहिँ जातीय संगठन, समग्र नेवाःया हक हित उठानया लागि चाहिँ दयेकूगु छाता संगठन रूपय् चाहिँ, आः थ्व आःयाम्ह चाहिँ अध्यक्ष नरेश कुमार ताम्राकारजी खः। वय्‌कलं चाहिँ कःघाये फय्‌केमाः। आः थ्व छगू चाहिँ सः छु दु धाःसा चाहिँ थ्व नेवाःतय् दबूया चाहिँ समग्र नेपालय् आदिवासी व नेवाःतय् हक हितया लागि चाहिँ वय्‌कःया भूमिका भतिचा छुं अझ बढे जुइमाःगु खः ला, सक्रियता बढे जुइमाःगु खः ला। यानादीगु दु, नरेश कुमार ताम्राकारजीं सनादीगु दु। तर नं अझ वय्‌कः चाहिँ अझ सशक्त रूपं, अझ प्रभावकारी रूपं न्ह्यःने बढे जुइमाः धइगु चाहिँ गु आवाज दु, व आवाज चाहिँ वास्तविक नं लगे जू, चाहिँ खः थें नं लगे जू, वास्तविक नं खः। वय्‌कः अझ रूपं चाहिँ समग्र लाखौं नेवाःतय् नेतृत्व यानाच्वंम्ह खः, डाक्टर, मतलब चाहिँ नरेश कुमार ताम्राकारजु। वय्‌कःया शक्ति दु। वय्‌कः छम्ह झीसं थ्व नेतृत्व खः च्वने यंकेगु। तर पछिल्लो समयलय् गु नेवाः लगायत आदिवासी थिचोमिचो जूबलय् चाहिँ वय्‌कः छु भूमिकाय्, छु रूपय् चाहिँ प्रस्तुत जुइमाः, छु नेतृत्व प्रस्तुत जुइमाः, उकिं छुं चुके जू खः धकाः चाहिँ झी यक्व चाहिँ दाजुकिजापिनि भनाइ दु। व खँय् चाहिँ थ्व नेतृत्व चाहिँ मनन यायेमाः का। अय्‌सा धायेबलय् चाहिँ गु गुथि विधेयक खः, व कयाः नं थ्व संघर्ष समिति विपक्षय् ला। अथवा सडक विस्तार यातसां नं विपक्षय् च्वनीगु। ख्वपय् रंगशाला दयेकेत गु खँ चर्चा परिचर्चा जुयाच्वंगु, व कयाः नं विपक्षय् जुइगु। मखु ला, विकासया गुलि नं खँ वल धाःसा न्ह्याबलें विपक्षय् जुइ। जिं छितः चाहिँ धाये धुन नि। सडक विस्तारया पनि सन्दर्भ खँ ल्हाः, जि सडक विस्तार पृष्ठभूमिइ ला वइम्ह मनू खः जि। सडक विस्तार, सडक पीडित मनू पृष्ठभूमिइ वइम्ह खः। झीगु पनि समिति, उपत्यका व्यापी सडक विस्तार पीडित संघर्ष समिति, जिगु थिमया पनि चाहिँ पुरानो बाटो सडक विस्तार पीडित संघर्ष समिति मध्ये थिमया पनि छगू हे कथं दु। जिं थन थौं छिगु पनि कार्यक्रम मार्फत जिं थन उद्घोष याये। सडक विस्तार झी विरोधी मखु का, सफा खँ नि। गैर न्यायिक सडक विस्तार विरोधी का। थ्व खँय् झीसं थुइकेमाः का। सडक विस्तार धकाः चाहिँ याये मते धयागु मखु। गन चाहिँ गैर न्यायिक तरिकां चाहिँ, गलत तरिकां सडक विस्तार चाहिँ अन चाहिँ विरोध यायेमाः का। थुकिया सन्दर्भय् चाहिँ सम्मानित सर्वोच्च अदालतं चाहिँ परमादेश बीगु ला, गाइड याइगु ला, अय्‌छि नं थें यानाः सडक विस्तार या। सम्पदा, संस्कृति, संस्कारयात संरक्षण यानाः, क्षतिपूर्ति मुआब्जा सम्बोधन यानाः, सहमति सहकार्य यानाः, सरोकारवालाम्ह चाहिँ परामर्श विज्ञ समूह तयाः अझ मखु ला। जस्तै आः छगू दु सडक विस्तार याइम्ह चाहिँ सरकार दु, पीडित सु ला, झी जनता जुल। झीत नं छु माः, थुइत रोके यायेगु ठीक जू ला कि अथवा थुइत चाहिँ सही निकास बीगु ठीक जू। उइत गय् यानाः बढे यायेगु सन्दर्भय् चाहिँ छकः चाहिँ पीडित जूसां चाहिँ आः छितः घाः लाइ का। छितः लाःगु घालय् चाहिँ छु वासः दयेगु, छिं नं सी मखु। आः वासः छु दयेगु धाःसा डाक्टरं सी नि। झी वनेगु ला चाहिँ जितः घाः लात धकाः चाहिँ छिं हे चाहिँ आः छि वासः यायेगु खँ जुइ मखु। धाये थें सडक विस्तार याये माल। सडक विस्तारं घाः लात, अथवा चाहिँ नोक्सान यात, स्यंकल। आः उइत चाहिँ गय् यानाः चाहिँ उइत चाहिँ सही रूपमा अवतरण याः, उइत चाहिँ निकास बी, उइत विकल्प खोजे याये धइगु ला विज्ञ समूह दु, प्राविधिक दु। थ्व मतलब चाहिँ संसारय् चाहिँ सडक विस्तार ला भौतिक पूर्वाधारया मेरुदण्ड खः, उइत चाहिँ गबलें रोके मयाना। व विज्ञ समूह सरकार पक्ष, अले पीडित पक्ष च्वनाः चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ बढे या। धायेगु अर्थ चाहिँ स्वनिगलय् अब विकास म्वल। झीसं थुइत नकारे याये मज्यू। स्वनिगलं विकास चाहिँ म्वाल मखु। सडक विस्तारया सन्दर्भय् धायेगु खःसा चाहिँ सडक विस्तार मखु, व्यवस्थापन यायेगु जरुरी चिज खः। मखु ला, व्यवस्थापन यायेमाः। आः ध्यान जिं आः पूर्ण रूपमा स्वनिगः चाहिँ आः मतलब चाहिँ विकासया नामय् चाहिँ थौं बजेटय् म्वाल का जिं धायेगु खँ जुइ मखु। तर थौंकन्हय् छगू खँ दु का। स्वनिगः चाहिँ आः यक्व यक्व नेतां चाहिँ छगू चाहिँ उयो पनि सस्तो लोकप्रियताया लागि, मनतय् जनमानसय् भ्रम फैलेया लागि जिं सिंगापुर दय्‌के बी। जिं काठमाडौंयात सिंगापुर दय्‌के बी। जिं हङकङ दय्‌के बी। जिं काठमाडौंयात अमेरिका याना बी। ए, काठमाडौंयात हङकङ व सिंगापुर याये मखु, काठमाडौंयात काठमाडौं याये हो। गुपट्टि झीगु काठमाडौं पहिचान खः, गु कला संस्कृति सम्पदां धनी खः काठमाडौं, वहे रूपं प्रस्तुत या। व दौपट्टि चाहिँ काठमाडौंपट्टि चाहिँ पहिचान खः, उइत चाहिँ संरक्षण या। काठमाडौंयात हङकङ याये जरुरी चिज मखु। काठमाडौं सिंगापुर नं याये मते। स्वनिगः, पहिचान थौ थ्व येँद्यः या। व हिसाबं विकास याये माल। जस्तो त्यो सडक विस्तारया झ्वलय् का, मला झी न्हापा चाहिँ, न्हापाया तत्कालीन नीति नियम अनुसार चाहिँ छेँ दाना, तर थौंकन्हय् चाहिँ ला चिब्या खँ जुया चाहिँ स्वतस्फूर्त रूपय् का जिगु पख थुंगः, जिगु छेँ थुंगः ला तब्याकि नं धायेच्वंगु दनि। थ्व सडक विस्तारया सन्दर्भय् चाहिँ गु क्षतिपूर्ति मुआब्जा व छिनकं धयादीगु खँ चाहिँ उइत चाहिँ, मतलब चाहिँ भोलेन्टरी चाहिँ उइत चाहिँ जग्गा दान यायेगु ज्या। छुं नं चाहिँ थःगु सम्पत्ति चाहिँ दान यायेगु सन्दर्भय् व मतलब चाहिँ सुंया भलाइया लागि, सामूहिक भलाइया लागि, देशया भलाइया लागि, सामूहिक स्वार्थया लागि न्ह्यान छिं नं छिगु छेँ वये छिं बीदु वा, मखु ला, छिं बीदु वा। आः सडकया नामय् चाहिँ का थ्व थासय् चाहिँ आः थ्व झी सुरुमिदाक एरिया झी थ्व अफिस जुल। आः झी नगरं छगू थ्व अफिस ब्वाँय् अन गल्छा दुने। थन गल्छा थुपला चाहिँ मतलब चाहिँ व स्वतस्फूर्त चाहिँ सुं नं मनुखं चाहिँ भोलेन्टरी चाहिँ ठीक जू, थ्व जिगु क्यापेसिटी दु। जिं थ्व नं थुलि त्वःते, जिगु छेँ कम्पाउन्ड थुलि फी जिं बीत जि तयार धकाः चाहिँ बिल धाःसा उके चाहिँ सडक विस्तार संघर्ष समितिं चाहिँ न्ववाइ मखु के। व मनूया नैसर्गिक अधिकार खः। उइ सम्पत्ति वं इच्छां बिल का। थन जुल छु धाःसा झीपिं स्वनिगलय् चाहिँ अधिकांश मनूतय् छेँ चाहिँ 1 आना, 2 आना, 3 आना छेँ स्वयादीगु खःसा चाहिँ थिमि पुलां बस्ती स्वयादीगु खःसा, असनी पुलां बस्ती स्वयादीगु खःसा, यलय् पुलां बस्ती स्वयादीगु खःसा चाहिँ अधिकांश मनूतय् 1 आना, 2 आना छेँ दयाच्वंगु दु छु। मखु ला। आः न्हापा न्हापा नक्सा पास चलन नं मरु। मखु ला, न्हापा न्हापा चाहिँ आः व न्हापा सडक विस्तार यायेमाः आवश्यकता नं मरु। आः थन छु धाःसा चाहिँ, आः थन जू छु धाःसा चाहिँ लँ तब्याये माल, आः थ्व विकास याये माल, का छं छेँ त्वःते माल, छं बुँ त्वःते माल धकाः चाहिँ आः व चाहिँ। आः बिचरा 1 आना, 2 आना छेँ दय्‌काच्वंम्ह मनू, आः व हे छेँ व द्यने नं माः, छुं बचा चाहिँ उइत बालं नं नयेमाः, अन हे पसः तयाः नयेमाः। मखु ला, अथवा उइपिनि चाहिँ, अन हे चाहिँ उइपिनि चाहिँ मतलब व थाय् नं लगाव नं दु जुल। व हे थासय् च्वनाः चाहिँ व विभिन्न व थासय् च्वंपिनि सम्पत्ति नं संरक्षण नं सामाजिक रूपं वं चाहिँ योगदान नं बीमाः, संस्कार जात्रा पर्व नं चले यायेमाः। आः व उयो सम्पत्ति पनि चाहिँ, मतलब चाहिँ पूर्ण रूपमा विस्थापित जुइबलय् चाहिँ उयो सम्पत्ति अधिकारलय् प्रहार जुल। उयो पनि व्यवसायिक अधिकारय् प्रहार जुल। उयो पनि चाहिँ संस्कार, सम्पदा, संस्कृति जोगाय् पनि उयो पनि चाहिँ योगदानय् चाहिँ व योगदान बी फइ मखुत। मखु ला, धायेबलय् चाहिँ थ्व सडक विस्तारं गुलि समस्या यानाच्वंगु दु। थ्व अध्ययन जुइमाल का। वय्‌कःपिं चाहिँ थ्व संघर्ष समितिखे सकारात्मक रूपं ग्वाहालि यानाच्वंगु दु। मखु दु, 100% दु। व जिं धाये धुन छितः चाहिँ। सुं नं भोलेन्टरी आः जस्तै या सुं मनूया पनि चाहिँ या 1 रुपियाँ जग्गा दु। वं 1 आना भोलेन्टरी बिल धाःसा चाहिँ उके चाहिँ आपत्ति मरु। ए बाबा, थन दु हे 2 आना, 1 आना, 2 आना जग्गा छेँ दनाच्वंम्ह मनू। कचा दनाउ। आः छिं थिमि खँ ल्हाये खःसा, आः जिगु छेँ का, जिगु छेँ 1.5 आना दय्‌काच्वंगु छेँ का। आः जि सयौं वर्षं चाहिँ व जि पुलां थिमि च्वनाच्वंम्ह मनू का। जिगु छेँ नं अन, जिगु पनि बास नं व, जिगु पनि चाहिँ मतलब चाहिँ पसः नं व हे छेँ। तर नेवाःतय् चाहिँ कम्ति नं 2-4 रोपनी जग्गा दइ धयाः सरकारया धारणा दनि। मखु, व गलत चिज खः। विस्थापित जुइ मखु धयाः दनि। मखु, गलत चिज। छगू खँ छु धाःसा चाहिँ जिं छितः धाये मखु ला। सुं मनूके चाहिँ, छिके चाहिँ आः चाहिँ, छिके चाहिँ आः लाख ध्यबा दु का। छिके लाख ध्यबा दय्‌वं तबिना चाहिँ छितः चाहिँ ससिरानं चाहिँ लुटे याना काये ज्यू ला? ज्यू ला? का 1 रोपनी 10 रोपनी जग्गा दु का। तर उयो पनि चाहिँ व सम्पत्तिप्रति पनि उयो पनि अधिकार चाहिँ का छितः 1 रोपनी चाहिँ जग्गा चाहिँ छिं चाहिँ दान याये माल। सरकारी चाहिँ विस्तार विकास जबरजस्ती याये मज्यू नि। उयो सम्पत्तिमाथि अधिकार हनन खः नि व। पैसा। झी ज्याझ्वःयात फ्यतुं ई फि थें च्वन मला। हजुर, हजुर। महेशजु, झी ज्याझ्वःयात दिके माले। 10 वर्ष दत, हिदार दत छिकपिन्सं संघर्ष यानाच्वंगु दु। तर खासै सुनवाई जू चाहिँ खने मरुगु। मला, नीति नियमखे वल जि अझ सर्वोच्च अदालतय् हे निर्णय चाहिँ संघर्ष समितिया पक्षय् नं खँ वल। मला, तर ज्या चाहिँ रोके जू मरु। पला चाहिँ छु जुइ संघर्ष समितिया? स्वइसँ, सुं नं आन्दोलनया पति चाहिँ निकासया लागि छुं बचा समय लगे जुइ। गन्तव्य थ्यंत, मखु ला, थुकिं चाहिँ थ्व आन्दोलनय् अभियानय् लगे जूपिं मनूतय्‌सं हरेस नये मज्यू। वय्‌कःपिं चाहिँ लिचिले मज्यू। झीसं इतिहास स्वयेगु खःसा राणाशासन 104 वर्ष चले जुल, पञ्चायत 30 वर्ष चले जुल, जनयुद्ध चाहिँ 10 वर्ष लगे जुल। तर चाहिँ सक्रिय रूपमा चाहिँ सडक विस्तार आन्दोलन 2-3 वर्ष सक्रिय रूपमा लगे जुबलय् चाहिँ सम्मानित सर्वोच्च अदालतं सडक पीडित पक्षय् चाहिँ फैसला वल। व तःधं उकें चाहिँ उपलब्धि रूपं कायेमाः। थ्व गुथि विधेयकय् गु पचासौं हजार मनू चाहिँ अन चाहिँ पिहां वल। उकें पनि जग, उकें पनि आधार, मतलब चाहिँ आधार चाहिँ सडक विस्तार आन्दोलनय् खः। सरकार व चाहिँ सरकार च्वंपिं मनूत थुकें सचेत जुयाः चाहिँ जनताया अधिकार कुण्ठित यायेत स्वत धाःसा विशेष रूपमा आदिवासी नेवाः लगायत जनता थुकिं चाहिँ वञ्चित यायेत धाःसा अधिकारय् वञ्चित यायेत धाःसा चाहिँ तःधंगु विस्फोट जुइ। थुकिं तःधंगु चाहिँ अझ विद्रोह पिहां वइ। थ्व विद्रोह, थ्व विस्फोट नं चाहिँ सुं नं बचय् जुइ मखु। विशेष रूपमा चाहिँ लोकतन्त्रया आवरणय् च्वंपिं सरकार झनै बचय् जुइ मखु। राष्ट्रं, देशं, जनता, अले थ्व लोकतन्त्रया आवरणय् च्वंपिं चाहिँ निरंकुशतय्सं चाहिँ थुकिं चाहिँ तसकं चाहिँ दण्डित जुइ। व कारणं थ्व सरकार च्वंपिं मनूत फुक्कं सचेत जुइमाल, सरकार चलाइपिं मनूत सचेत जुइमाल। 21औं शताब्दी 62-63 आन्दोलन लिपा चाहिँ नेपालय् लोकतन्त्र विकास जुइ धुंकाः, बुये धुंकाः, थ्व संस्थागत याये टाइमय् चाहिँ अझ नं चाहिँ जनताया दुःख पीउ मतुल धाःसा चाहिँ जनता चाहिँ ल्यया ल्यया थुमित चाहिँ छेँय् छेँय् वनाः चाहिँ माल धाःसा सिंहदरबारय् दुहां वनाः चाहिँ थुमित चाहिँ व अन चाहिँ लिना छ्वइ। थुकिया लागि चाहिँ थन छिगु थ्व च्यानल मार्फत जिं आह्वान याये। सरकार च्वंपिं मनूत, प्रशासन सचेत जुइमाल। जनतायात चाहिँ यक्व चाहिँ हाय्केगु, उइत चाहिँ उक्सायेगु ज्या याये मते, मखु ला। मण्डलय् चाहिँ बुद्धि विधिक विरोधय् उत्रे जू छिकपिन्सं खने धुंकल। वसें तःधंगु आः अन उत्रे जुइ। सरकार सचेत जुइमाल, सचेत जुइमाल। जनताया भावना, जनताया अधिकार चाहिँ कुण्ठित याये ज्या याये मते। हस्, यक्व यक्व सुभाय्। हस्, भादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया ज्याझ्वलय् झी सडक विस्तारया विषयलय् खँल्हाबल्हा यानागु जुल। उपत्यका व्यापी सडक विस्तार संघर्ष समितिया केन्द्रीय न्वकू भाजु महेश कारणजितजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल। सडक विस्तारया थीथी कथंया प्रतिक्रिया नं वयाच्वंगु दु। थौंया ज्याझ्वलय् झी संघर्ष समितिया पाखें खँल्हाबल्हा न्यंका ज्याझ्वःयात जिं थनांसं दिका चाहिँ ज्याझ्वः स्वयादीगुलिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछाये। सीमान्त शिल्पकार वाने।